जिला जांजगीर चांपा के नवागढ़ ब्लॉक के ग्राम पंचायत कचंदा म श्री अखंड नवधा रामायण के आयोजन रखे गए रहिस हे, जेमा आज भव्य कलश यात्रा निकाले गए हे। उहें ग्राम के गणमान्य नागरिक चिंताराम कश्यप, खगेंद्र कश्यप, सरपंच अउ समस्त पंचगण अखंड नवधा समिति के जम्मो कार्यकर्ता अउ ग्रामवासी मन उपस्थित रहिस। संगे संग मानस गायन प्रतियोगिता म भजन गीत, फिल्मी गीत, लोक संगीत म पुरस्कार घलो रखे गए हे, जेला कई स्तर म प्रदान करे जाही। देखथन खबर ल नवागढ़ ले गौरव राय सागर के साथ। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। जैसे कि आप मन ला बता दिन कि आज जांजगीर चांपा जिला के ग्राम पंचायत कचंदा में अखंड नवधा रामायण के प्रोग्राम रखे गए हे। आवा जानथन का कुछ जानकारी है यहाँ के ग्रामीण मन से। हमर संग अभी जुड़त हे हमर ग्राम पंचायत कचंदा के ही वरिष्ठ कांग्रेस कार्यकर्ता श्री चिंताराम कश्यप जी से हमन गोठ बात करबो, का कुछ माहौल है नवधा के, ओकर बारे में जानकारी लेबो। आपका नाम से? चिंताराम कश्यप, गांव कचंदा से। सबसे पहली मैं राघवेंद्र सरकार प्रभु श्री रामचंद्र जी के श्री चरण में कोटि कोटि प्रणाम करत हूँ। और आज हमन बहुत भाग्यशाली हन गांव कचंदा के नागरिक बंधु मन, भाई बंधु मन, कि आज विगत 2 वर्ष से नवधा रामायण के कार्यक्रम हमर गांव कचंदा में अनवरत होवत हे। उसी के दरमियान में ये साल भी आज नवधा रामायण के कार्यक्रम के आज प्रारंभ होइस हे, जेमा भव्य रूप से गांव के महिला मन, गांव के नागरिक मन, गांव के बंधु मन सब सहयोगात्मक भावना से सब बढ़िया कलश यात्रा में सम्मिलित होइस हे। मैं राघवेंद्र सरकार से पुनः प्रार्थना करत हूँ कि ये नवधा रामायण ला के जो उद्देश्य है, हमर गांव में सुख शांति बने रहे, सबके प्रति, एक दूसरे के प्रति प्रेम भावना बने रहे। गांव में हमेशा भगवान राम के, मर्यादा पुरुषोत्तम राम के रामचरित मानस के कथा होते रहे और हमर गांव में बहुत उत्साह के माहौल है, सबके सहयोगात्मक भावना है सबके कि भगवान राम के जो अखंड नवधा रामायण के जो कार्यक्रम है, ओमन सब बढ़ चढ़ के हिस्सा लेइस हे। एकर बाद हमर संग जुड़त हे हमर ग्राम पंचायत कचंदा के ही नवधा समिति के अध्यक्ष श्री पदुमलाल सिरसारवा जी से हमन गोठ बात करबो कि का ढंग से नवधा के प्रोग्राम रचे गए हे और किस प्रकार से नवधा के कार्यक्रम ला यहाँ ग्राम पंचायत कचंदा म सुचालित करे जात हे। जी, आपका नाम? पदुमलाल सिरसारवा। जी, ये बताएंगे, आज ग्राम पंचायत कचंदा में भव्य नवधा रामायण का आयोजन हो, इसके बारे में जानकारी देंगे। ये नवधा रामायण विगत 2 वर्ष से हमन नवयुवक साथी मन एला सोच विचार करके, ये गांव म बहुत दिन से बंद रहिस हे नवधा रामायण ह, कम से कम 25 साल से। तेला हमन जुड़ करके पूरा नवयुवक साथी मन हमन के साथ म जोड़ेन। ओकर बाद म एला पुनर्गठन करके हमर गांव म फिर से नवधा रामायण के आयोजन ल रखेन, जेमा गांव भर के पूरा सहयोग हे। हमन नवयुवक, लइका, बुजुर्ग, सियान अउ महिला मन आज शुरुआत हे, तीसरा साल के नवधा के शुरुआत हे आज। त एमा अभी कलश यात्रा के गांव भर म भव्य चलिस हे।